बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इंसान जी अजमत के मञो था सो मञो था, इंसान जी अजमत के मञो था सो मञो था, धरती का हली चंड वंजे थो सो मञो था, तहकीक के मजबूत हथौड़े सा टकोरी वहमन जा ठल्ला ठाक भञो था सो भञो था। मोहतरम जनाब काबिल एहतराम आल मुअज़्ज़िज़ मेहमान साहिबान, सभा जड़ी सिंध जी शौक़ सिंगारिंदड़ काबिल एहतराम मुंहिंजा उस्ताद साहिबान, सामू वेठल सकाफ़ती सिंध जे रंगन में रंगी आयल कीतार थरपारकर सिंध जो शौर ऐं मुस्तक़बिल जा मामार तारन जा चमकंदड़ शागिर्द दोस्तों, अस्सलाम वालेकुम, नमस्ते। जनाब मुअज़्ज़िज़ीन, अज आऊं जे मौजू ते पंहिंजनि कुछ ख्यालन जो इज़हार करण चाहियां थो। वो मौजू है सिंध जी सकाफ़त। काल पुछो कि रस्ते वेंदे, काल पुछो कि रस्ते वेंदे आखिर कहिड़ो देस आहे तुंहिंजो। मूं त चयो मां सिंधी आहियां, मूं त चयो मां सिंधी आहियां, सिंधड़ी जिंदड़ी देस आहे मुंहिंजो। हुअं त आदम ज़ादो आहियां, जेको पायां वेस आहे मुंहिंजो। हिन दुनिया में अहिड़ी कंहिंजी धरती नाहे जुग जगन खां आहे मुंहिंजी, वीज़ा ते मूं वरती नाहे, वीज़ा ते मूं वरती नाहे। जनाब हाज़रीन, सिंध जी सकाफ़त तहज़ीब व तमद्दुन जी तारीख़ रुगो कुछ ॾींहं या सालनि ते बदल आहे। सिंध जी सकाफ़त हितां जे माण्हुनि जो तसलसल मुअनि जे दड़े जे 5000 सालनि खां बि वधीक पुराणी तारीख़ कोट ॾिजे थी। रनीकोट ऐं नीरोड कोट जे आसारनि खां मिले थो। सुई ऐं सॻे वसीले ठहंदे टोपियो ऐं मुख़्तलिफ़ मरहलनि दौरान तयारु थींदड़ अजरक रुगो सकाफ़त जो हञा नाहिनि, पर मिट्टी में ठहंदड़ तमाम असांजी सकाफ़त जा सुंदर नमूने आहिनि। जहिड़ी तरह सिंधी ॿोली जे अल्फाबेट शाहूकार आहे, तहिड़ी रीति हिन सिंध वासियुनि जी सकाफ़त में वशाल आहे। दुनिया में घटि क़ौमूं अहिड़ियूं आहिनि जिन वटि पंहिंजी शाहूकार ॿोली सकाफ़त ऐं कुदरती वसीला आहिनि। सिंधी या खुश नसीब क़ौम आहे जेके कुदरत पंहिंजी बड़नी ख़ूबसूरतियुनि सां माला माल कयो आहे। सिंधी माण्हू अॼु बि पंहिंजी वशाल सकाफ़त ऐं सिंधू नदी जा दुनिया में कुशादी रखनि था। संदन मेहमान नवाज़ी के सजी दुनिया सराहे थी। सिंध धरती जो जाओ दड़े जो हैसियत में केतरो में घट छन हुजे, पर हू पाण वटि आयल मेहमान जो आदरभा ऐं खिदमत पंहिंजो फर्ज़ समझी अदा करे थो। जो कौम जियारे सो जियंदो रहंदो, जो कौम जियारे सो जियंदो रहंदो, जो आम उजारे सो जियंदो रहंदो। मूंखे तारीख़ ऐं तक़दीर ॾिनी पक्का उस्ताद बुखारी, मूंखे तारीख़ ऐं तक़दीर ॾिनी पक्का उस्ताद बुखारी, जेको सिंध सवारे सो जियंदो ई रहे। हिन धरती जो गले ते खुदा ख़बर आहे त हाणे केतिरे क़ौमनि पंहिंजी ॿोली ऐं मिट्टी सां पाण मल्हायो आहे, पर सिंध जे ख़मीर में इहा शइ शामिल रही आहे त सिंध धरती जो जाओ पंहिंजी वनी ऐं बनी लाइ सिर में घोरी छॾींदो आहे। अहिड़नि जोधन जवाननि में होशू हेमू दोदो ऐं ॿियनि ख़ुदनि जे किसनि सां सिंधी अदब जी तारीख़ जा सिफ़ा सथियल आहिनि। सिंधी शाइरनि जे सरताज शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो सॼो रसालो ऐं उनजे टी असर अहिड़नि जोधन मारोई ससई सुहिणे मोमल ऐं बागल जहिड़े सुरमनि जे किरदारनि सां भरियल आहिनि। सिंधी कौम जिते ॿियनि सभिनी मामलनि में अॻुभरी रही आहे, उते इल्म ऐं अदब जे मैदान में पुरनि जो किरदार को मामूली न रहियो। अरबन जे दौर खां वठी हैलत आहे, हर दौर जे अंदरि सिंध धरती अहिड़ा हज़ारे आलिम फाज़िल अदीब शाइर दा ऐं दानशर पैदा कया आहिनि जिते अॼु बि हिन क़ौम खे नाज़ आहे। काज़ी कादन शाह अब्दुल करीम लुणी वारो सचल सरमस्त बैदल बेग बुढ़ल फकीर सूफी शाइनात शहीद ऐं ॿिया केतिरा ई सूफी शाइर हिन धरती जा जवा आहिनि जिन पंहिंजे प्यार मोहब्बत ऐं अमर वारे पैगाम वसीले माण्हुनि खे छिनण बदिरां रुगो गंढनि जो दर्स ॾिनो। सिंध जे दंगनि सां छेड़छाड़ न कर, सिंध जे दंगनि सां छेड़छाड़ न कर, टोपी ऐं अजरक जी लताड़ न कर, सभु ॾिनो तुंहिंजा बख़्शी सघां थो मां, पर मुंहिंजी ॿोली सां सार न कर। सिंध जो वाली अदब त शाहूकार आहे, पर हिन क़ौम जदीद अदब में बुढ़ पंहिंजो पाण मल्हायो आहे। अलामा दाऊद पढ़ो, मिर्ज़ा कलेज बेग, अलामा आया काज़ी, पीर इस्लामुद्दीन राशिदी, शेख अयास, सिराजुल हक मेमन, उस्ताद बुखारी, सरवेज सुजावली वगैरह समेत बेशुमार रहल आहिनि जंहिंजी मेहनत के दुनिया अॼु बि मोट ऐं मान ले।
सिंधी सकाफत ऐं तहज़ीब जा रुगो एतिरा न पर सवे अहिड़ा पहलू आहिनि जिनखे उजागर करणु हिकु तमामु वॾो कमु आहे। असां सकाफत जे ॾाहिरे ते दुनिया खे इहो ॿुधाइण ऐं ॾेखारणु चाहियूं था त सिंध जी धरती ऐं उनजी सकाफत अजरक टोपी ऐं पटके ताईं महदूद न आहे, पर असां हिकु तमामु वॾी तारीख़ी सकाफत रखंदड़ क़ौम आहियूं। पर मूंखे अफ़सोस सां चवणो थो पवे त असां अॼु पंहिंजी सकाफत खां हटी चुका आहियूं। अॼु असां जेका तहज़ीब इख्तियार कयूं पिया इहा असांजी सकाफत कोन आहे। छा इहा असांजी सकाफत आहे? इहा असांजी सिर्फ़ु अजरक टोपी नाच गाना ऐं पंहिंजनि सिंधियुनि खे सरेआम रोडनि ते नुमाइश करायूं। ए गैरतमंद सिंधियो, इहा बिल्कुलु असांजी सकाफत कोन आहे। असांजी सकाफत आहे त इख़लाक़, अदब, प्यार, मोहब्बत ऐं पंहिंजनि नंढड़नि बचड़नि खे पंहिंजनि घरनि जे अंदरि बहितरीन तरबियत ॾेई करे इख़लाक़ जी दौलत सां नवाज़ूं। छो जो जॾहिं तव्हां सुठी तरबियत सुठो इख़लाक़ ॾेई स्कूलनि मां इल्मु हासिल कराईंदा त उहो ईंदड़ मुस्तक़बिल आहे तव्हांजी क़ौम जो बहितरीन हीरो बणिजी तव्हां पूरी क़ौम खे मिसाली बणाईंदा। ऐं ही सिटू चई पंहिंजी जाइ वठंदुसि। ए मौत तॾहिं अचां जॾहिं आऊं सिंध जे सजदे में हुजां। ए मौत तॾहिं अचां जॾहिं आऊं सिंध जे सजदे में हुजां। तोखे अचण में मज़ो अचे ऐं मूंखे वञण में मज़ो अचे। जय सिंध, जय लतीफ़। शुक्रिया।